आए बाबू। हाँ। अकेले आए हैं तो जरी चूड़वा बहनी 5 किलो पहुंचा दे हैं। 5 किलो चूड़ा जेतै? तो आओ, कितना जाते? 5 किलो पहुंचा दे सकरात के नाम पर। खाली चूड़े जेतै? ना, चूड़ा कैसे खाली जाते? तिलकुट 5 किलो ले लिया हूँ, तारी भागिनवा भगिनवा 5 गो मांस ले लिया हूँ। तो चार गो आदमी थे, 5 किलो तिलकुट कहाँ ले जेती वहाँ? तो सब कोई कहते ना कि बाबूजी कमाई था, भाई कमाई था, इतना बड़का घर के है, तन देखते ना बाबू। ठीक है, पहुंचा दू। बांधल सब? हाँ, बांधल हौ, पहुंचा दे। ई ना कि पहुंचा के कनेमा के लहका दिया ही तो दोनों नानी भौजिया लड़ते, चुप रही है। ना बतेबो? ना। तो एक काम करना। हाँ। उधरे जाई था, यही जमाना बात है। हाँ। तो 5 किलो चूड़वा लेकिन हमार ससुरारियो बांध देना। हाँ, देखा इसके लगलो ना ससुरारिया ला तब बांध दे भाई चूड़ा। चूड़ा में दिक्कत ना है, बाकी तिलकुटवा वाला 5 किलो ना ली है, एक एक किलो ली है। काहे? बूढ़ो दरोगा से रिटायर हो लिया तो लेते ही ना, हाँ। मतलब तोर बेटिया ही 5 किलो तिलकुट पहुंचे, हम अपन ससुरारिया 1 किलो पहुंचे है? हमार बेटिया के ससुर किसान हथी या तोर ससुर दरोगा हलथू। ठीक हो, जैसन तू कह वैसने हम करबो। हाँ, ठीक है बेटा, ऐसने चाहिए कि माँ के कहना सुनना है।